जाड़ा के दिन आ गए हे अउ साथ ही साथ शादी बिहाव भी शुरू होने वाला हे। त ए वाला जो मेकअप लुक हे, जो कि हल्दी के दिन तुमन कर सकत हा, अउ ए मेकअप लुक ला कैसे अच्छा से लॉन्ग लास्टिंग बनाना है, हाइड्रेटिंग बनाना है, तेकर बर मैं बहुत अच्छा अच्छा हैक भी बताहूँ तुमन ला। सबले पहली मैं अपन चेहरा ला अच्छे से साफ कर लें, काबर कि भर भर के सनस्क्रीन लगाए रहें अपन स्टूडियो में आए के पहले, ओला साफ करें। ओकर बाद लगाए मैं एक ठो बैरियर रिपेयर क्रीम, जो कि मेकअप बा अउ स्किन केयर बा सर्दी के दिन बा बहुत अच्छा होथे। ओकर बाद लगाए स्ट्रोब क्रीम, जो कि गोल्डन ग्लो देथे, थोड़ा पीला टाइप के ग्लो देथे, काबर कि मैं पीला ड्रेस पहने हूँ, ऐसे बात नहीं है। स्ट्रोब क्रीम जो है स्किन टाइप के हिसाब से रथे, स्किन शेड के हिसाब से, तो बहुत अच्छा इफेक्ट आथे। ओकर बाद मैं एला पाउडर हल्का हल्का लगा के सेट कर ले हैं, ताकि जो स्ट्रोब क्रीम के जो इफेक्ट है वो बने रहे और प्राइमर लगाए के जरूरत नहीं है, काबर कि स्ट्रोब क्रीम प्राइमर के काम कर देथे। ओकर बाद मैं एमे ले लिए हैं फुल कवरेज फाउंडेशन, जो कि हाइलुरोनिक एसिड वाला फाउंडेशन है, जेमा हाइड्रेटिंग वाला है। स्विस ब्यूटी के फाउंडेशन फुल कवरेज है और आराम से 11-12 घंटा ले तुमन के मेकअप ह टिके रही। ओकर बाद मैं ये स्विस ब्यूटी के ही फाउंडेशन वाला ब्रश लिए हूँ, तेकर मदद से एला धीरे धीरे स्वाइप कर करके अच्छा से ब्लेंड कर ले हैं। वीडियो ला फास्ट कर दे हूँ, ब्लेंड मैं आराम से ही करे हूँ। ओकर बाद ब्यूटी ब्लेंडर, गीला वाला ब्यूटी ब्लेंडर लेके ओला फाइनल टच वाला ब्लेंडिंग दे दे हैं, ताकि ब्रश के इक्का दुक्का कोनो लंग निशान होही तेहू मिटा देही। ओकर बाद एमेर मैं सबले ज्यादा डार्क कलर के कंसीलर लेहे हूँ। अगर तुमन करा ऑरेंज कलर करेक्टर नहीं है, त इसने वाला डार्क गाढ़ा कंसीलर लेके कलर करेक्शन कर सकत हा। माईग्लैम के सुपर सीरम कंसीलर है। ओकर बाद दू ठी शेड अउ रिहिसे मोर करा, त एकर मैं सबले पहली लाइट वाला शेड ले हैं, जो सबले ज्यादा लाइट है, मोर चेहरा ले काफी ज्यादा लाइट है। ओकर ले मैं का करें, हाइलाइटिंग वाला इफेक्ट बा ओला लिए हूँ। यह आइवरी शेड के है, अउ जे जे मेर मोला हाईलाइट चाहिए तेन तेन मेर मैं एला लगा लिए अउ ओला सेम वैसने करके ब्लेंड कर लूहूँ। ओकर बाद मैं एमे ले लिए मीडियम कलर के कंसीलर, जो मोर स्किन टोन से मैच करथे। तो सबले पहले मैं एती ओती के जो कंसीलर है तेमन ला ब्लेंड कर ले हैं अउ अंडर आई के ला सबले आखिरी में ब्लेंड करहूँ। हालांकि यह सुपर सीरम वाला कंसीलर है, लेकिन तभो सूखा सूखा ही लगथे। तो कवरेज यह फुल दे देथे, बस अतके एकर फायदा है। सबले ज्यादा जरूरी है कि जो अंडर आई वाला एरिया है तेला सबले आखिरी में ब्लेंड करा और सेट सबसे पहली कर लेवा। ओकर बाद मैं एमेर बनाना पाउडर ही लिए हूँ। तुमन चाहा त व्हाइट टोन पाउडर भी इस्तेमाल कर सकत हा, ओहू मेकअप ला अच्छा से सेट कर देथे। ओकर बाद बड़का ब्रश लेके पूरा चेहरा के ला मैं हल्का हल्का पाउडर लेके सेट कर ले हैं। सर्दी के दिन में ज्यादा पाउडर लगाए के जरूरत नहीं है। जे मेर कंसीलर लगाए है ते मेर भर थोड़ा सा पाउडर ज्यादा लगाना है, बाकी जगह हल्का हल्का में हो जाथे। फिर ये जो आई शैडो पैलेट है तेला मैं मीशो ले मंगाए रहे अउ वही ले अपन आई मेकअप करत हूँ। पहली हल्का गुलाबी रंग के लेहे मैट वाला शेड, ओला लगाए क्रीज मा, क्रीज ले ऊपर, फिर थोड़ा गाढ़ा वाला लेहे अउ ओला लगात हूँ क्रीज के नीचे। सेंटर मा रखना है ब्रश ला अउ ओकर बाद दायां बायां, दायां बायां करके ओला रगड़ लेवा ब्रश ला। एकर से का होथे कि जो आई शैडो है तेह बराबर फैलथे। अगर बाहर तरफ ले आउटर कॉर्नर ले ब्लेंड करिहा त आउटर कॉर्नर में ज्यादा कलर हो जाथे, जो कि अच्छा नहीं दिखे। फिर एमेर मैं बेस बर थोड़ा सा हल्का कलर लगाएं, ओकर बाद थोड़ा सा शाइनी कलर लगाएं, फिर ग्लिटर लगाएं। ग्लिटर जब मैं लगाएं तो मोला वो अच्छा नहीं दिखिस, काबर कि मोर ड्रेस ज्यादा अच्छा दिखत रहिस हे, अउ आई मेकअप ओकर सामने एकदम बकवास लगत रहिस, तो मैं ग्लिटर ला मिटा दे हैं। नीचे भी थोड़ा थोड़ा झड़े रहिस हे, तो ओला पाउडर लेके ऐसे झड़ा ले हैं। अगर तुमन आई शैडो लगाथा, वो नीचे झड़ जाथे, त ऐसने पाउडर लेके ओला ठीक कर सकत हा। ओकर बाद मैं एमे लेहे हूँ गुलाबी रंग के शेड, गाढ़ा वाला शेड ला आउटर कॉर्नर में लगाए हूँ अउ हल्का वाला शेड ला इनर कॉर्नर में लगाए हूँ, जो कि तुमन देख सकत हा, ये हल्का वाला शेड है। अउ एकर से बहुत अच्छा ग्रेडियंट लुक आथे अउ आँखी के शेप भी बहुत सुंदर दिखाई देथे। फिर जो मैट कलर के जो गुलाबी रंग मैं ऊपर लगाए रहे क्रीज में, ओही ला मैं लगात हूँ लोअर लैश लाइन में, थोड़ा सा शाइनी वाला ला इनर कॉर्नर। काजल बर मैं एमे लेहे हूँ अर्थ रिदम के काजल लाइनर, जो कि बहुत ज्यादा डार्क अउ क्रीमी है, तो मैं हल्का हल्का हाथ से एला लगात हूँ। एला कटर के जरूरत पड़थे एला घसरे बर, एह ट्विस्ट एंड ओपन वाला नो है। फिर ओकर बाद एक छोटे से ब्रश लेके ओला जिगजैग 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 कर करके ओला अच्छा से स्मज कर लें। स्मज वाला जो आईलाइनर अगर तुमन लगाथा ना, ओकर से का होथे कि आई मेकअप बहुत ज्यादा नेचुरल दिखाई देथे। अउ शादी ब्याह में वैसे भी झकमक झकमक कपड़ा सब पहने रथे, त मेकअप थोड़ा हल्का फुल्का नेचुरल लुक वाला रथे, त ज्यादा अच्छा लगथे। असन एकदम ज़्यादा ओवर, बोलथे ना, थोप थाप के आ गए हे वाला, वैसने दिखाई दे लग जाथे। मस्कारा लगाना बहुत जरूरी है, काबर कि आई शैडो के पूरा जो कलर है तेहा बिरौनी में पूरा फंसे रथे। मस्कारा लगाहा तो बरोबर हो जाथे। ओकर बाद मैं एमे ले ले हंव आईब्रो पेंसिल, जो कि ग्रे कलर के है। वैसे मैं भूरा कलर लगात हंव, पर ग्रे कलर के मोला फ्री गिफ्ट में मिले रहिसे, प्लम के शॉपिंग करे रहें त मैं वही ला आजकल इस्तेमाल कर लेत हंव। ब्लश स्टिक ले हंव, तेहा ऊपर ले सुखा गए रहिसे, त फिर ब्रश ले लगा ले हंव एला घसर घसर के। एकर कलर देखा, बहुत सुंदर कलर आथे। एहा फेसेस कनाडा के ब्लश स्टिक है, एप्रीकॉट नाम है ओकर शेड के। ओकर बाद फेसेस कनाडा का फेस पैलेट लिए अउ जो ओमा ब्लश दे रहिसे तेकर ले ब्लश ला सेट करें अउ फिर कंटूर लगा लिए पाउडर वाला। वैसे मैं क्रीम कंटूर अभी अभी खरीदे हंव, त अब ले तुमन मोर जो भी मेकअप वीडियो देखिहा एक महीना बाद, तेमा तुमन के मोर क्रीम कंटूर इस्तेमाल करत हुए वीडियो दिखाई दिही। अउ वैसे क्रीम कंटूर पहले भी इस्तेमाल करत रहें, बट बीच में खत्म हो गए रहिसे, त मैं नया लिए नहीं, पाउडर कंटूर ले ही काम चला ले हंव। फिर मैं एमे ले ले हंव गोल्डन वाला हाइलाइटर, जो कि देखा कतका सुंदर दिखाई देथे। ये बहुत ज़्यादा ओवर गोल्डन नहीं है, नॉर्मल टाइप के गोल्डन कलर है, जो कि सर्दी के मेकअप में बहुत अच्छा दिखाई देथे। अउ देख सकत हा कतका सुंदर ग्लो आथे। अगर तुमन के चेहरा पीला टाइप के है, जो कि ज़्यादातर इंडियन मन के रथे, गोल्डन वाला हाइलाइटर बहुत सुंदर दिखाई देथे, अउ एक ठो रोज गोल्ड वाला। लेकिन मोर कपड़ा में गोल्डन वर्क है, त मैं गोल्डन हाइलाइटर ले ले हंव, जो कि ये लुक ला बहुत अच्छा से इनहेंस कर दिस। लिपस्टिक मोर कपड़ा के बॉर्डर ले मैच करत रहिसे, जो कि माइग्लैम के अल्टीमेट लॉन्ग स्टे मैट, ऐसे कुछ नाम है ओकर। नीचे डिस्क्रिप्शन में सबके नाम मिल जाही तुमन ला। पिंक डॉल शेड है, बैकग्राउंड नॉइस आत होही तेकर बर माफ कर देहा, आजू बाजू कुछ काम वाम चलत है। फिर मैं पेंसिल के नोक ले ही अपन बिंदी लगा ले हंव, काबर कि अतका छोटे मोर करा बिंदी लगाए बर कुछ टूल नहीं रहिसे। अब एमेर मोर करा दू ठी ऑप्शन रहिसे कान के पहने बर, एक ठो गुलाबी रंग के अउ एक ठो पीला रंग के। गुलाबी वाला एकर पहली वाला वीडियो में मैं पहने रहें, तो मैं सोचे ओला रख देत हंव, पीला पहन लेत हंव, काबर कि मोर चेहरा के जो मेकअप है वो गुलाबी टाइप के है। इयरिंग ओकर साथ में पीला ज़्यादा अच्छा दिखत रहिसे। अउ एमेर मोर पूरा मेकअप लुक पूरा हो गए। अब तुमन ला मेकअप कैसे लगिस मोला कमेंट में बता देहा, खास करके आई मेकअप कैसे लगिस। अगर तुमन ट्राई करिहा तो मोला इंस्टाग्राम में ज़रूर भेजिहा, स्टोरी वगैरह डालिहा तो टैग ज़रूर कर देहा, ताकि महू ओला अपन स्टोरी में डाल सकंव, महू ला पता चल सके कि मैं जो मेकअप सिखात हंव कोई ट्राई करथे भी कि नहीं। वैसे ये वाला जो मेकअप लुक है सर्दी के दिन में बहुत आसानी से हो जाही, वीडियो देख देख के भी करिहा त आसानी से कर सकत हा। जय जोहार।